एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। सरकारै जम्मू कश्मीर च पारदर्शी ते जवाबदेह शासन प्रणाली स्थापत कीती ऐ। सरकारी मैह्कमें दे कम्मै-काजै च माली अनुशासन आह्नने आस्तै केईं पैह्लकदमियां कीतियां गेइयां न। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे सरकारै गरीबें ते आम लोकें दे कल्याण आह्ली हर इक योजना गी इस चाल्ली त्यार कीता ऐ जे ओह्दा लाह् सब्भनें शा पिच्छे खड़ोते दे माह्नुएं तोड़ी बी पुज्जै। केंद्र सरकारै बक्ख-बक्ख कल्याणकारी योजनाएं लेई राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें गी रियायती दरें पर दालीं दी आपूर्ति दी मंजूरी देई दित्ती ऐ ते विश्व बैंक नै कोविड महामारी दरान मकामी सतह पर उत्पादन बधाने आह्ला नजरिया अपनाने गितै भारत सरकार दी सराहना कीती ऐ। खबरें दी तफसील कन्नै निर्मल विक्रम। जम्मू कश्मीर सरकार ने इक नोखा सरिस्ता त्यार कीता ऐ, जेह्दे राहें सरकार आसेआ कीते जा'रदे हर कम्मै गी जनता अग्गै रक्खेआ जा'रदा ऐ, तां जे कम्मकाज च जवाबदेही ते पारदर्शिता यकीनी बनाई जाई सकै। सरकार आसेआ केईं सुधार कीते जा'रदे न, जेह्ड़े विकास रणनीति गी होर स्पश्ट करङन ते विकास गी तेजी कन्नै अग्गै बधाङन। जारी कम्में च जवाबदेही ते पारदर्शिता आस्तै विकास परियोजनाएं दा स्हेई दस्तावेजीकरण ते सबूत दे तौर उप्पर फोटोग्राफी कीती जा'रदी ऐ। नागरिकें दी तसल्ली ते जांच आस्तै जे कम्म तयशुदा मानकें दे मताबक होआ करदा ऐ जां नेईं, लोक एम्पावरमेंट पोर्टल उप्पर आनलाइन जाइयै 32,899 कम्में दी जानकारी हासल करी सकदे न। प्रशासन ने इस्सै सरबंधै च केईं पैह्लकदमियां कीतियां न, जिंदे च BeEMS, J&K पे सिस, लाजमी प्रशासनिक ते तकनीकी मंजूरियां, ई-टैंडरिंग, डिजिटल पेमेंट, जैम ते इ'यै नेह् केईं होर सुधार शामल न, जि'नें सरकारी विभागें च इक माली अनुशासन आह्नने च मदद कीती ऐ। केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 8 ब'रें च नरेंद्र मोदी हुंदियां कल्याण योजनां वोट बैंक उप्पर ध्यान दित्ते बिजन हर इक लोड़मंद तोड़ी पुज्जियां न। कल उत्तर प्रदेश च बक्ख-बक्ख योजनाएं दे लाह्कारियें गी संबोधित करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे गरीब गुरबे दी भलाई बेह्तरी ते जन कल्याण दियां स्कीमां इस चाल्ली त्यार कीतियां गेदियां न जे इंदा फायदा हर लोड़मंद ते रींगै च सारें कोला पिच्छै खड़ोते दे माह्नू तोड़ी पुज्जै। उ'नें आखेआ जे एह् दीनदयाल उपाध्याय हुंदी विचारधारा ते अंत्योदय दी भावना कन्नै पूरा-पूरा मेल खंदी ऐ, जेह्दा मकसद हर खीरले माह्नू दी तरक्की ऐ। उ'नें आखेआ जे सबका प्रयास आह्ली भावना कन्नै केईं स्कीमां 100% सफलता दे कोल-कोल पुज्जी गेदियां न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत ने अजें तगर कुसै बी देशै पर हमला नेईं कीता ते नां गै कुसै देशै दी 1 इंच जमीनै पर कब्जा कीता ऐ, पर जेकर कुसै ने साढ़ी संप्रभुता, एकता ते अखंडता गी नुकसान पजाने दी कोशश कीती तां उसी करारा जवाब दित्ता जाग। रक्षा मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भारत इक मजबूत ते आत्मनिर्भर राष्ट्र दे तौर उप्पर बदला'रदा ऐ, जेह्ड़ा कुसै बी चाल्ली दे खतरें ते चुनौतियें कन्नै निबड़ी सकने च सक्षम ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 8 ब'रें दौरान सरकार दे जतनें करी सशस्त्र सेनाएं च नमां आत्मविश्वास पैदा होआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदी 1 ते 2 सितंबर गी कर्नाटक ते केरल दे दौरे पर जा'रदे न। 1 सितंबर गी मोदी होर कोच्चि ब्हाई अड्डे दे नेड़ै स्थित श्री आदि शंकरा जन्मभूमि क्षेत्रम जाङन ते अगले रोज ओह् कोच्चि च INS Vikrant गी पानी च छोड़ने कन्नै सरबंधत कार्यक्रम च हिस्सा लैङन। मगरा प्रधानमंत्री होर मंगलुरु च 3800 करोड़ रपेऽ दी लागत आह्ले केईं प्रोजेक्टें दा नींह् पत्थर रखङन ते केईं प्रोजेक्टें दा उद्घाटन बी करङन। मोदी होर मंगलुरु रिफाइनरी च किश सुविधाएं दा नींह् पत्थर रखङन। केंद्री पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव होरें अज्ज आखेआ जे कुल संसारी सतह उप्पर कार्बन उत्सर्जन च रिवायती तौर उप्पर भारत दी कोई हिस्सेदारी नेईं ऐ, पर फ्ही बी भारत इस समस्या दे हल च हिस्सेदारी करना चांह्दा ऐ। यादव होर इंडोनेशिया दे शैह्र बाली च पर्यावरण ते जलवायु बारै जी20 मुल्खें दे मंत्री स्तर दी बैठक दे उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे जलवायु संकट दा सभनें शा माड़ा असर गरीब मुल्खें ते वंचित समुदाय उप्पर पवा करदा ऐ, जिंदा जलवायु संकट च बिंद बी योगदान नेईं ऐ। उ'नें आखेआ जे कार्बन उत्सर्जन गी खत्म करने ते ग्रीन हाउस गैसें गी बढ़ावा देने लेई दित्ता जाने आह्ला जलवायु वित्त अजें तक्कर सुखना गै बने दा ऐ ते विकास वित्त गी जलवायु वित्त दे कन्नै जोड़ना इक होर समस्या ऐ। पर्यावरण मंत्री होरें दस्सेआ जे 2019 च जलवायु संकट कन्नै निब्बड़ने लेई 70% सार्वजनिक वित्त अनुदान दे बजाए दोहार दे रूपै च दित्ता गेआ। 2019-2020 च इस कम्मा आस्तै छड़ा 6% दा गै अनुदान दित्ता गेआ हा, जेह्दे कन्नै विकासशील मुल्खें दा कर्जा बधदा जा करदा ऐ। केंद्री मंत्री होरें एह् बी आखेआ जे अर्थव्यवस्था गी मजबूत करने आस्तै संसाधन जुटाने दी फौरी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे विकसित मुल्ख जलवायु संकट आस्तै उन्नी मात्रा च माली सहायता उपलब्ध नेईं करोआ करदे जिन्ने दी मेद उं'दे शा कीती जंदी ऐ। कौशल विकास विभाग दे प्रधान सचिव डाक्टर असगर हसन सामून होरें रामबन दे चंद्रकोट आह्ले सरकारी पालीटैक्निक कालेज दे मुक्ख शैक्षिक ब्लाक दा उद्घाटन कीता। इस मौके रामबन दे डीडीसी अध्यक्ष डाक्टर शमशाद शान ते डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होर बी मजूद हे। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई असगर हसन सामून होरें आखेआ। हमारी कोशिश है कि बच्चों को बेटर आधुनिक मॉडर्न फैसिलिटीज दें। लाइब्रेरी भी बनाई है, कैंटीन भी बनाया है, हाईवेज बन रहे हैं, टनल बन रहे हैं, सिविल इंजीनियरिंग और इलेक्ट्रिकल, मैकेनिकल, इलेक्ट्रॉनिक्स, दो ब्रांचेज यहाँ पे हैं, हम और ब्रांचेज यहाँ इंट्रोड्यूस करेंगे। लड़कियों के लिए हमने 20 लड़कियों को एआईसीटीई का स्कॉलरशिप मिला है, 50,000 रुपये साल का मिलता है, वो पेइंग गेस्ट में रह सकते हैं। लड़कों के लिए भी हमने किया है कि हॉस्टल की फैसिलिटी, वो रहेंगे बच्चे वहाँ पे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। आर्थिक मामलें सरबंधी कैबिनेट कमेटी नै राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें गी रियायती दरें पर छोलें दी दाल दी आपूर्ति करोआने दी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् दाल बक्ख-बक्ख कल्याणकारी योजनाएं च इस्तेमाल कीती जाग। राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें गी छोलें दी दाल मुल्ल समर्थन योजना ते सरबंधत कोष थमां खरीदे गेदे भंडार चा दित्ती जाग। कमेटी नै मुल्ल समर्थन योजना दे तैह्त तूर, माएं ते मसरें दी दालें दी खरीद दी हद्द 25% थमां बधाइयै 40% करी दित्ती ऐ। मंजूर कीती गेदी योजना तैह्त राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें गी 8 रपेऽ किल्लो स्हाबै 15 लक्ख मीट्रिक टन छोले खरीदने दा प्रस्ताव कीता गेआ ऐ। एह् आपूर्ति पैह्ले आओ, पैह्ले हासल करो दी बिनाह पर कीती जाग। राज्य ते केंद्र शासत प्रदेश इनें दालें दा इस्तेमाल दपैह्‌रीं दी रुट्टी सरबंधी योजना, सार्वजनिक बंड प्रणाली ते संगठित बाल विकास कार्यक्रमें जनेही कल्याणकारी योजनाएं च करङन। एह् योजना छड़ी इक्कै बारी लेई ऐ ते एह्दा लाह् 12 म्हीनें दे अंदर जां 15 लक्ख मीट्रिक टन छोलें दा भंडार खत्म होने तगर गै कीता जाई सकदा ऐ। केंद्र सरकार इस योजना गी लागू करने पर 1200 करोड़ रपेऽ खर्च करग। विश्व बैंक नै कोविड महामारी दौरान भारत सरकार आसेआ अपनी स्थानी पैदावार गी बधाने लेई कीती गेदी कोशशें दी सराहना कीती ऐ। उन्नै आखेआ जे सरकार दी इस नीति कन्नै मकामी पैदावार च बाद्दा होने दे कन्नै यूनिट कीमतें ते महामारी दौरान कुल संसारी आपूर्ति उप्पर निर्भरता गी घट्ट करने च मदाद थ्होई ऐ। विश्व बैंकै लोड़चदी मैडिकल सुविधाएं दी सप्लाई गी लगातार जारी रक्खने आस्तै सरकार दी कोशशें पर ध्यान दिंदे होई इक रिपोर्ट च आखेआ ऐ जे सरकार आसेआ सेह्त सरबंधी मकामी मार्केट ते जीवन रक्षक उपकरण तैयार करना सराहनेजोग कार्रवाई ऐ। जिला प्रशासन उधमपुर नै अज्ज जिले च कोविड-19 थमां बचाऽ आह्ला एहतियाती टीका लगवाने सरबंधी इक कैंप दा आयोजन कीता। खरी मती गिनतरी च लोकें इस कैंप दा लाह् ठुआंदे होई कोविड शा बचाऽ आह्ला एहतियाती टीका लगवाया। इस बारै साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उधमपुर बपार मंडल दे प्रधान जतिंदर वर्मानी होरें आखेआ। मेरा नाम जितेंद्र बर्मानी है, प्रेसिडेंट व्यापार मंडल उधमपुर। जो अभी कोरोना गया नहीं है, हमारे कुछ दुकानदार और कुछ शहर वासियों ने हमें अप्रोच की कि हमने अभी तीसरी जो बूस्टर डोज है वो नहीं लगी है। मेरा सभी दुकानदार भाइयों से व जितने भी शहर वासी हैं उनसे है, जिन्होंने तीसरी बूस्टर डोज लगवानी है वो हमारे ऑफिस में आए और अपनी डोज लगवाएं। पाकिस्तान दे खजाना मंत्री मिफ्ताह इस्माइल नै अज्ज आखेआ जे उंदी सरकार अपने भ्याल धड़ें कन्नै मशवरा करने परैंत भारत थमां चीजां आयात करने बारै विचार करा'रदी ऐ। पाकिस्तान च आए दे जबरदस्त हाड़ें करी मती सारी फसलां तबाह होई गेदियां न, जेह्दे चलदे खाने पीने आह्लियें चीजें दे मुल्ल शमान छूहा करदे न। जंदे संगारें पाकिस्तान दे खजाना मंत्री नै सब्भनें शा पैह्ले एह् विचार सामनै रक्खेआ। पाकिस्तान च हाड़ें करी 1100 कोला मते लोकें दी मौत होई गेदी ऐ ते हजारां बद्दे लोक विस्थापित होई गेदे न, जिल्ले के हजारां एकड़ रकबे पर फसलां बी तबाह होई गेदियां न। पाकिस्तान दी सरकारै आखेआ ऐ जे ओह् अपने भ्याल धड़ें कन्नै मशवरा करने परैंत जरूरी चीजें दी स्थिति गी दिखदे होई गै भारत थमां चीजां आयात करने बारै कोई फैसला लैग। तोआईं पाकिस्तान नै ईरान ते अफगानिस्तान थमां गंडे ते टमाटर आयात करने दा फैसला लैता ऐ। राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी मुल्खै च 212 करोड़ 39 लक्ख टीके लग्गी चुके दे न। पिछले 24 घैंटें दरान 22 लक्ख 50 ज्हार थमां बद्ध टीके लाए गे न। इसलै कोविड शा नरोए होने दी दर 98.67 फीसद ऐ। इस्सै अरसे दरान 11,000 लोक ठीक होए न, जिनेंगी रलाइयै ठीक होने आह्ले मरीजें दी कुल गिनतरी 4 करोड़ 38 लक्ख थमां बद्ध होई गेई ऐ। इयां गै पिछले 24 घैंटें च कोविड दे 7000 थमां बद्ध नमें मामले सामने आए न। एशिया कप क्रिकेट टूर्नामेंट दे अपने पैह्ले मैचै च पाकिस्तान गी हराने मगरा भारत दा मुकाबला अज्ज हांगकांग कन्नै होग। एह् मैच संञा 7:30 बजे थमां दुबई दे अंतर्राष्ट्रीय स्टेडियम च खेड्डेआ जाग। एह् मैच जित्तने मगरा भारत सुपर 4 च अपनी थाह्र पक्की करी लैग। आकाशवाणी थमां इस मैच दा हिंदी ते अंग्रेजी च अक्खीं दिक्खेआ हाल प्रसारित कीता जाग। एह्दे शा पैह्ले जंदी रातीं होए दे मुकाबले च अफगानिस्तान नै बंगलादेश गी 7 विकटें कन्नै हराई दित्ता। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। सरकारै जम्मू कश्मीर च पारदर्शी ते जवाबदेह शासन प्रणाली स्थापत कीती ऐ। सरकारी मैह्कमें दे कम्मकाज च माली अनुशासन आह्नने आस्तै केईं पैह्लकदमियां कीतियां गेइयां न। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे सरकारै गरीबें ते आम लोकें दे कल्याण आह्ली हर इक योजना गी इस चाल्ली त्यार कीता ऐ जे ओह्दा लाह् सभनें शा पिच्छें खड़ोते दे माह्नुएं तोड़ी बी पुज्जै। केंद्र सरकारै बक्ख-बक्ख कल्याणकारी योजनाएं लेई राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी रियायती दरें पर दालें दी आपूर्ति दी मंजूरी देई दित्ती ऐ ते विश्व बैंक नै कोविड महामारी दौरान मकामी सतह पर उत्पादन बधाने आह्ला नजरिया अपनाने आस्तै भारत सरकार दी सराहना कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।